अरे दे बाबा वडेरो दाऊ तो करे बसर जी ता वाडी न ता कयो बसर मल महांगो थी वा ता कदे कढंदो बसर सुबुह को वठी ता कम ता कयो केतरा मजूर बिठा न मल ताणी का शे न कडी दव। अरे मुंशी ये केड़ा मानू बियारा थी मजूर मल ताणी को कम ही न हलियो आ। कमदार मजूर तो कम कन था तू कावड़ न कर करे विंदा हो रहा बाबा मुखे वडेरे तमाम जोर भरियो आ हाणे मेहरबानी कयो ता बसर जी वाढी कयो जल्दी करे वठो सुबुह को वठी वेठा ता कम कयो कम ही को हले थो मां हाणे वञा थो जे शाम ताणी बसर वाढी न कयो न तो पो खल पुठी ते न हूंदव। बाबा हिनन के तू रुकी चाय पियारे पियारे वेहारी वेठो आहे कम केड़ी मल कंदा सुबुह को वठी वेठा ने शाम ताणी बसर न कढ्यऊं न पो डंडन जा वसकारा हुंदनी हाणे बाबा वञाए थो कम शाम ताणी थियल हुजे न थींदो न पो हिनन जा कम बुध जाए चाय पी पी फुला थी पिया भाई सब कुछ न मां हलाओ थो। सोटा अज कमदार मुंह पियो है अज कमदार के रात घाव दिदुस जिंदगी भर याद करो उन्हनि असांजे मथां धक ई धक हया असांखे उहे भट अञा ताईं छुटा ई न आहिनि अॼु मां इनखे कीअं थो छॾियां। सोट चाचे जो प्लान त कमदार खां ज़रूरु वठंदासीं त पोइ देर चाची अच मूंसां।
कमदार याद कर वो ॾींहुं जिन तो असांखे रत जा ॻोढ़ा रुआरिया हा। अॼु उन्हनि ॻोढ़नि जो हिसाब तोखां ॻाए वॼाए वठंदासीं। डूंगर हिन भेरे मूंखे माफ़ कर, मूंखे माफ़ कर। कमदार माफ़ी तुझी किस्मत में ना लिखियल। ना माफ़ी तोखे अॼु ख़ुदा मुंहिंजे हिन हथ जे लकीरनि में कान्हे लिखी। अॼु मां तोखे कीअं थो ॾियां। डूंगर मूंखे माफ़ कर, मां कमदारी खों ई बस कई, मां ॿियनि जे चवण ते थी लॻो। कमदार हिन भेरा मां तोखे छॾियां थो। जेकॾहिं हरकत ॿीहर कई त मां तोखे मौत जी निंड सुम्हारींदुसि, मौत जी। पुट अच मूंसां। मार ख़ुदा जी पवंदव, मुंहिंजा हॾा गुॾा भञी छॾिया अथव। मां बि रहंदन कमदार आहे, मुंहिंजी बि ॾाढ़ी आहे, काथे छॾियांव। मां बि वञा थो भोतार ॾे, तव्हां जूं असांजूं ख़बरूं पवंदियूं। कमदार ॾे हलवाल थियो छा आहे? रेस मूंसां ज़ुल्म, मूंसां कहर थियो आहे। कमदार कहिड़ो ज़ुल्म कहिड़ो कहर? रेस मूंखों अञा तव्हां सुवाल जवाब था पुछो। गुलाब जे छोरनि मुंहिंजा हॾा भञी छॾिया। इंस्पेक्टर साहब तव्हां पंहिंजी अखियुनि सां ॾिसी सघो था त मुंहिंजे कमदार खे केॾो उन्हनि कुटियो आहे। जेकॾहिं मां चाहियां त गुलाब जो नसुल तबाह करे सघां थो, पर तव्हां मुंहिंजी कुझु मदद कयो। पर मां कानून खे पंहिंजे हथनि में नथो खणणु चाहियां। मुंहिंजो मतिलबु त कानून मुंहिंजी मदद करे। जेकॾहिं रेस इहा ॻाल्हि आहे त पोइ शाहूअरनि जे मथां मां हिमल जो हिमल वञी थो हमलो कयां। पोइ हिनखे ख़बर पइजी वेंदी त मां छा आहियां। अचो मूंसां। कमदार तुंहिंजा इहे धक अॼु कमु अची विया। इंस्पेक्टर खे ख़बर न आहे त बंगुर खान भला आहे भला सभु बेबुई। अस्सलाम वालेकुम यार वतन मुबारक खान। वालेकुम अस्सलाम पीर सखी मोराली साईं मदद। छा हाल आहे पशान? ऐसे खेल लॻो पियो आहे। तव्हां ॿुधायो सफ़ा मन लॻा पिया हो? कमदार LCD मन लॻो पियो ई न? तव्हांजी दुआऊं वेहो। रेसुंबार खान तव्हांजो न्यापो मिलियो, तंहिंजे करे तव्हां ॾे रुख कयोसीं। हुकुम कयो, कीअं यादि कयो थो? शाहू तोखे ख़बर आहे त मां अमन पसंदि इंसान आहियां। इन्हीअ जे करे मां अमन थो चाहियां ऐं उन में तुंहिंजो साथ ॾियणु ज़रूरी पियो सम्झां। रेसुंबार खान तव्हांजो थोरो ॻाल्हाइण मां घणो कुझु सम्झियुसि, पर मां कानून जे नज़रुनि में नथो किरणु चाहियां। शाहू कानून जी अलॻि ॻाल्हि आहे। तूं ऐं असां जेको कमु कयूं पिया न त कानून बि असांजो ई साथ ॾींदो। शाहू रेस बंगुल खान खे इन धरतीअ ते रहण जो को बि हक़ न आहे। LCD में हुन ग़रीबनि मज़लूमनि ते एतिरा त ज़ुल्म कया आहिनि जो ही धरती बाहि वांगुरु तपी वई आहे। LCD में रेस मुबारक खान जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पोइ रेस बंगुल खान उन जे साथियुनि खे
हिक हिक करे मरदासीं। हाँ रेस जीअं शाहू चए थो इहे ई कंदासीं। रेस बगुल खान खे जल्द ख़त्म कंदासीं। इते रखी सारंग शाहू मां बि हिन धरती ते अमून ई चाहियां थो। रेस उमर खान असां बि ही हथियार खुशी खां कोन खयासीं। इन्हनि ज़ालिमनि वॾेरनि जा ज़ुल्म असांजे मथां वधंदा विया। मजबूरन असांखे इहे हथियार खणा पइजी विया रेस। बाक़ी रही ॻाल्हि बगुल खान जी, हाणे बगुल खान खे ख़त्म करे ई असां इहे हथियार हमेशा जे लाइ पिटी कंदासीं। रेस बगुल खान ऐं कमदार सेकल जो हाणे अंत अची वियो आहे। रेस हाणे मोकल न आहे त पोइ यारो यारी। न शाह न ईअं न वञो, नंगर पाणी करे पोइ हलिया वञो। हा बाबा शाह न घणे अरसे खां पोइ आया हो बाबा। 2-3 गिरहणा मानीअ जा आहियूं, पोइ भली हलिया वञो एलसीडी में। न रेस उमर खान न, हाणे तुंहिंजे दर जो पाणी देसी ते न पीअंदासीं जेसी ताईं हिन सिद्ध धरती जी चल मां जा दुश्मन ख़त्म नथा कयूं। शाहू त पोइ जल्द खां जल्द वञी अमून जा घंट वॼायो। रेस उमर खान जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पोइ हाणे अमून मन जा घंटा न पर वॾा चढ़ा वॼाईंदासीं। वॾा चढ़ा ऐं उन्हनि चढ़नि जो आवाज़ पूरे मुल्क में वॼंदो। पूरे मुल्क में। छो त शाहू शींहं आहे। शींहं जंहिं बि ॿिल में पतो आहे हुतां जा जानवर भॼी चाचे रहंदा आहिनि। भॼी अच सारंग। रेस बाबा मूंखे लॻे थो त हाणे अमून जी लहर वापसि ईंदी। कमदार ऐं अमून थियणु खपे एलसीडी में बाबा। जंग